स्वामी स्वामी ठाकुर जियो रतिये गौना करा स्वामी पोपी नगरी खेले लागइए स्वामी सासू मां लंथ ने छे स्वामी माजी जाला दी गए ए गई माइयो जलाती ए गई सीना ए गई गे सासु माँ ए गई जरा लई कर मुआ मैया गे ए गई आ हे ये बाबू सा हे ये सासू माँ आए जाना भी सहया आबियो हे यो आई बइये आजू दीना अपन ये हे बाबा माजी सासू जी ओ माजी ए गई आई लइयो सासू माँ ए गई सामी कहाँ गेलो ए गई या आ हेलो ए दुल्हन क्या कहना छो दुल्हन एते आहे ए हे हे दुल्हन हे गे वने ल्या जो ने वने ल्या जो ने गे अगे मांग दुल्हन क्या ते काने छो है सासू माँ हे गे चुप कर की ने भेला है क्या ते काने छो है हे हे रथिए एलियो ए की भेला तोरा है क्या ते काने छो बोलो ने भरनैन सामी के हाँ नहीं देखलियै की कहलो सखी सहेली के हाँ लगाल आलता नहीं छुट हाँ बोलो ने माय गे हाँ चोरबा के जनमल चोरबा चोरा के भागलो गे एगे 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 धोत चाही एगे एगे तो तो सागे की गे की कहल के गे? चोरबा के जलमल रियो एगे ए तो लाज न भेलो कन्यो टा गे की कहली गे अगे? हे की एगे कहली सौतीन है गे हे गे की कहली भैदाही एगे ए रे तू चुपचाप रह बुझली ने तू बहुत बोलै छी हे गे ओ बा भैदाहियो गे रहे छे तू केना कई गप कह देलही गे एगे धोची है गे गे की गे बुढ़वा चोरबा के जलमल रियो एगे तू कथी रे बात के भेल के घोल करै अरे छी पुतहु तऽ कहलकौ गे चोरबा के हाय रे जलमल। बाप तू कथी रे ना करै छी गे पुतहु ने कहलकौ अखनी कहलकै गे हाँ गे ककर को चोरलकौ रहे गे एगे ए ए धोची तू केना कल चोरबा के जन्मल छै हे गे हे गे ने मारी गे अगे तू केना कल चोरबा के जन्मल छै अगे अगे छटके तू केना आबै कहली? छै। अगे अगे तू केना कल चोरबा के जन्मल छै गे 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 तो लाज ने भेलो गे दादी मारे ले छै तोरा ओइ ना मारे नहीं छै बचे गे अगे ओइ ना धोची मारे कहीं छै के केहन गिर लहा खानदान के रही गे एते बड़ी रात के कानै छी अगे लोग गेले सुते पड़े तू कानै छी अगे धोची हे के केहना के खान दाना के धोचिया हमरो के घर के अइले ने। हमरा के घर के अइले ने। अइले धोतिया के टोपी के सानना नगा आवने मारी। जय राम। हे ने मारी, हे गे, हे गे, हे गे। हे ने मारी। हे गे, हे गे। उठ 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 से उठ चिका लगा वने किया था रुक एनो सुन लगा क्या नहीं उठा से हट निकल निकल एने हे ने कहर काटल हे मरले निकल हमारे डेरा से हो ठीक कहीं के नहतन ठीक है गेट चढ़वा के जनमल कत्ता चल गेल छोड़ी सुन लकै ने आगे तू केना के गप कह देलही गे आ तू जे कहली सौतीन तो तोरे सौतीन छिया अरे कोरिया तू सुन लिया जे सौतीन कहलकै या अरे अही गिरलहवा खानदान के छियै हमे रे ओही गिरला खानदान के छी हैं जे हमे का सौतीन कहबै अथी कहबै बैठखौ की कहबै माँ जी हमरा लंगा धोत चाहिए अइला तऽ हम कहिए दै छियै लात से नहीं मारिया ना तो गिर जेते उलट के गिरतो मुहे में मारबो न लायक मुहे के तोड़ देबो हम हमरा जे माँ जी कहलत तब की कहतो धोछी कहीं के नहतान काकी कहता हे गे काकी हमरा कुछो न कहे ई न कहे हमरा एकर पड़ोसिया छियै हमे ई धोछिया ही नहतान माँ हमरा देह लग से हट जनता तबा के लहर मगज से रहै छौ। कतऽ बुझली कि तकेलो? नहि? कतऽ तकेलो या? माजी कहै छी तू धोछी कहीं के नहतन। आहे सासू माँ। हे तू जो हमरा कहै छी ने सासू माँ। आहे क्या नाम मेरा आबैया। हमरा देह लग से अलग रह। आये पोपी पुरान गा आरम नहीं नहीं लोग सुते पड़े ले गेलै धोछी आही एते बड़ी रात के खाना छै किया? ए देरा बेल करबै ए देवा आइयो। हे हे घौना बाली हे गे ए हे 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 घौना बाली चुपचाप रह। केना करबी से तू न जानबी जे केना करबी। घौना बाली घौना के ठोकने छी रात के घौना करे छै। आहे सा आसुमा सुन राही हमरा देह लंग अलग रह हमरा कहिए दै छियौ। आहे सामी के तारा नाम यही। आ की कहै छै? आय बारी बारी गाजा अनमा। ए दे दे हे हमरा कहिए दै छियौ हमे। ए दे बा। अरे ए रुक हे। अरे मुंह में मार के आ केना ने कहै छै जे गाल में चुम्मा। अरे अखन केहन बात कहि देलकै तुरते हमरा कहै छै माँ जी ये कतऽ गेलै ई न जानते जेकर घरवाला कतऽ गेलै। हमरे लिंगा एकर घरवाला रहै। हैं? कखनी गेलो रहे? कखनी गेलै नहि गेलै से हमे केन गेलै ई न कहतै जे कतऽ गेलै एकर घरवाला। तू ही तऽ कहै छै जे हमर बेटा हमरा लग अयले रहे। हैं? अभी कहली ने। के कहलकै रे? तू कहली ने एकर घरवाला। नहि एते गोरा बैठल छै पूछू तऽ केकरा कहलियै हमे जे हमरा लिंगा हमर बेटा रहै। हैं? ई धोछी से पूछबै जे तोहर हमर बेटा गेलै कतऽ? माँ जी कतऽ सामी यौ? कतऽ गेलै हमे नहि जानै छी बुझली। घरवाला तोरा लिंगा रहो हमरा लिंगा नहि ने रह गे। कतऽ आँय? सामी गेलै? हमे नहि जानै छियै। आइ तोरा से पूछबौ जे कतऽ गेलै ये। आइ से एहन गलती बात नहि हेतै माँ जी। नहि ने हेतै। एहन बात तू नहि ने बोलबिहे तारीख से। नहि माँ। आँय? आगे कान पकड़े लए कही पहिले। कान पकड़ के पहिले हमरा सामना में उठ बैठ कर तब तोरा हम कहबो जे हमर बेटा कतऽ गेलै ये। कतऽ गेलै माँ जी? कतऽ गेलै ये माँ जी? कान पकड़ के कहीं न उठे लए बैठे माँ जी लए। वाली। हमर बेटा कतऽ गेलै ये? तोरा अइते हमरा घर में पाप बिसा गेलै। माँ जी। हाँ। एक तो भाई बाप के देहरी छोड़ हाँ। के तोर देहरी नदानी उमर में। ए बाप रे बाप ए ई तऽ बच्चे छै रे बच्चे छै कहै छै छोटे कन अहें कन चलि एलहुँ। माँ जी कते हे गे कान पकड़ के उठ बैठ कल को पहला कान पकड़ के उठ बैठ करा। ए रे ए कान पकड़ के उठ बैठ कर उठ बैठ कर पहले धो चाही तब तोरा कहबो हम जे मामा। हमे गिनै छियो। आज से एहन गलती नहीं हेतै। उठक बैठक शुरू करेगा शुरू। एक एकरा डाँरे ने काम करै छलै तू एक आ दू की करै छी? एक आ दू। हमर बेटा कतऽ गेलै ये? कतऽ गेलै? अगर तू सुनै लए चाहै छौ तऽ सुन ले दुल्हिन। कतऽ गेलै? हे हे हमरो जे के चलि गेलै। दुल्हिन, हमर बेटा अखनिए तुरंत हमरा घर से निकलि गेलै। ए माँ जी जल्दी बताबू। तोरा हम कहै छियौ दुल्हिन, सामी कतऽ गेलै के? तोरा बता दै छियौ, अगर तू सामी के घुराबै ले चाहै छौ दुल्हिन, तऽ बहुत पोपीपुर के सीमान तक हमर बेटा गेल हेतै। तब हमर बेटा दुल्हिन के बेस में तोरा हाथ लागे ले नहीं देता। तू देखले हेबो कि बात भैया जे माय बहिन जाइया हाँ तऽ माँ। केना फड़ा घुमा के बांधै छै से तू देखलहो ने? हे गई तारा बारा मारने के जाई है।